Praise the Lord, जय मसीह। आज हमनी जाती पथार धान काटे। आज के पहिला धान काटे जाती। आरो ए देखा, हमनी घर से निकलत ही। आरो हमनी के पथार बहुते धुरिया है। आरो हमनी थोड़ा यहाँ से 15 मिनट कम लागेला आरो जाए के लिए। तो हमनी जाती पथारे पथार पैदल। तो एखन सुबह के 10 बजे, तो हमनी देरी से जाती। तो पथारे उतना भी आदमी नहीं खेन। खूब একটা पथार में একজন দুইজন करके আহেন, বৰ বেছি নাইখেন আৰু নাই নাইভেন। আৰু हमनी के हियाँ होले थोड़ा देरी से धान पकेला। तो এখন आज होले नवंबर के 24 तारीख, तो माने बहुत लेट से धान पकेला एदिके। तो हमनी के परब पहुँच जाते और हमनी के धान कटाई शुरू नहीं करी। तो কখন হয় हमनी के, माने কখন सिराय हमनी बोल के नहीं, आज आरंभ नहीं करी और परब पहुँच जाला। तो हमनी बहुत खरधर करे खैला धान काटे। तो हमनी जे এখন जाती धान काटे, तो बहुते रास्ता बहुत नाला धरा गाढ़ा गिला है। এই যে আগে তো পানি রহে, এখন শুকালেই। তো এদিকে দেখথি একজন আহে। আর দেখা, গোটে পাথার में आदमीয়ে নাইখেন। আর এখন सुबह के 10 बजे, फिर भी आदमी नहीं आहेन। माने ধান মানে কাটে के लिए आदमीয়ে नहीं निकलेन। এই যে দেখা, মই হিয়া পहुँच গেল। এই ধানটা কি ধান হেকে দেখা, কালা কালা है। এই যে এই ধানটা কালা কালা है। तो এটা हमनी के লাগে। तो हमनी ই ধানকে নি কাটবো। এটা লাগে কালা বরা। মানে ইকর চাউলটা হইলা কালা আর বরা চাউল লাগে। তো हमनी মানে ইকে তিল পিঠা बनाई খাইলা। तो ভাতটা भी काला होइला আর तिल पिठा बनाले, माने ओकर तिल पिठा के कालाटा बहुत सुंदर होइला। ये देखा, एकेबारे काला है, बिल्कुल काला है। और इकर चावलटा भी काला होइला। तो ठीक है गाइस, आज के वीडियो में इतने में समाप्त करत हो। फिर से सभी को जय मसीह।